10 ते 11 ग्राउंड सरकार गोंय क्रिकेट संघटनेच्या ताब्यात दिवपाचो आसा. जीसीएचो अध्यक्ष शेखर साळकारान मिडियाक ही गजाल सांगली. आयतारा जाल्ल्या जीसीएच्या वर्सुकी आमसभे उपरांत साळकार मिडियाकडे उलयलो. सरकारा कडच्यान जीसीएक 10 कोटी येणे आसा. त्या बदला जीसीएन 10 ते 11 ग्राउंड आपल्या ताब्यात मागल्यात. मात त्या ग्राउंडाचेर उपरांत क्रिकेट सोडून कांयच खेळपाक मेळचे ना. जीसीएची सध्याची प्रॉक्सी मतदानाची पद्दत रद्द करपाचेरूय जीसीएचो विचार चल्ला. जीसीएची वर्सुकी आमसभा आयतारा जाली. 10 ते 11 क्रिकेट ग्राउंड जीसीएच्या ताब्यात येवपाचे आसात. मात थंय क्रिकेट सोडून कांयच खेळपाक मेळचे ना. Is that now government has given us around 10 to 11 grounds, which आमचे senior vice president दोघे जाण जे आशिल्ले अमरीश नाईक आणि संजय काणेकर with a team of our members went and personally saw those grounds. तातूंतले आमी 7 अप्रूव केल्ले आसा. ते आयज आमी मॅनेजिंग एजीएमाक सांगल्या. 3 उरल्या फोंड्या, वास्को आणि काणकोणा. ती नेक्स्ट वीक वी विल हॅव अ मीटिंग विथ द स्पोर्ट्स मिनिस्टर अँड फायनलाइज मे बी बाय द एंड ऑफ द मंथ और मे बी 2 आय थिंक वी विल बी एबल टू साइन द डील विथ द गव्हर्नमेंट. आमचे 10 कोटी गव्हर्नमेंटा कडेन आहा. त्या बदल्यान आमकां 10 ग्राउंड दी बरें म्हणून, वीच दे आर नाव ऑल्सो इन फास्ट करतात ते काम. I think in another maybe 1 or 2 months we should be able to have this possession of the grounds. SHG ground असले that will be handed over to the Goa Cricket Association. आणि it is important part is एकदा क्रिकेट आम्ही खेळूंक जर ग्राउंड घेतलो की फुटबॉल बिटबॉल बाकीचे काय खेळूंक मेळचे ना. आम्ही जे पीच करतले ती फुटबॉल खेळटकच डॅमेज जाता. सो वी विल नॉट अलाव एनीथिंग अदर दॅन क्रिकेट टू बी प्लेड. जीसीएचे प्रॉक्सी मतदान रद्द करपाचेरूय आमसभेत विचार जालो. मात नेमके कांयच थारिल्ले ना. But the most important discussion was held on AOB in Gallavita. It was on this proxy system of the clubs. So as per that, which a lot of clubs were agitated that there is proxy system, they wanted to come in individually. As per the constitution, it's very clear. It is up to the club to decide they want to give proxy or not proxy. They can come themselves and vote. If you want to abolish proxy, then we have to say that only president secretary can come, and there has to be an amendment to the constitution. अध्यक्षपदाचा ताबो घेतलो त्यांना प्रॉक्सी सिस्टम बंद करून जीसीएचो कारभार नितळ करतलो म्हणून दोतोर साळकार उलयल्लो. And if the president secretary comes, I am all welcome it. We will form our group. There needs to be support of 2/3 majority to get constitution pass करतलो. So let's see what the clubs decide and it comes to the managing committee and we will take a decision on that. प्रुडंटा खातीर चेतन गवस. फातर्डा ओपन ग्राउंडाचेर अखिल गोंय 5वी T20 सीझन बॉल क्रिकेट सर्त सुरू जाली. बाबू ब्रदर्स स्पोर्ट्स असोसिएशनान ह्या सर्तीचें आयोजन केलां. आयतारा दक्षिण गोंय उपजिल्लोधिकारी अजित पंचवडकारान ट्रॉफीचें उक्तावण केलें. उक्तावणा दिसा पयलीच मॅच अमेझिंग क्रिकेटर्स आनी मांडवी बॉयज पंगडा मदीं जाली. मांडवी 33 रनांनी जिखले. मांडवीचो सचिन नायक मॅन ऑफ द मॅच थारलो. Oh, beautiful shot. Stylishly played by. अब स्पिन करेंगे, बहुत अच्छी गेंद. काफी बढ़िया मौका था यहाँ पर एसके अग्निगन का मुकाबला करने के लिए उनके सामने. और बढ़िया शॉट इसी बीच बाउंड्री के बाद 4 रन. लगातार और फुल टॉस डिलीवरी थी और इसी बीच उठाकर मार दिया बाउंड्री के बाद सेट आउट. सचिन और बहुत अच्छी गेंद यार, इस बार काफी अच्छी गेंद थी. उन्होंने मुकाबला करने बहुत अच्छे एक बार फुल टॉस मारने की कोशिश की लेकिन वहां पर फील्डर मौजूद जरूर है. सामने वाले विकेट. काफी बढ़िया गेंद यहाँ पर बीत गया है. वहां पर कोई भी फील्डर मौजूद है. 2 पे उन्होंने रोकने की कोशिश जरूर की लेकिन रोक नहीं सके और बाउंड्री के बाद 4 रन. काफी अच्छा कट किया हुआ तो फाइनल पर कोई फील्डर मौजूद है. देखना है रोक पाते हैं नहीं, लेकिन मुझे लगता है रोकने की कोशिश जरूर की लेकिन रोक नहीं सके. काफी अच्छा स्टंपिंग करने की कोशिश की लेकिन यहाँ पर थर्ड मैन और ब्यूटीफुल डिलीवरी एंड कुड बी आउट हियर. पहिल्या महायुद्धात वांटेकार जाल्ल्या सुमार 1.5 कोटी भारतीय सैनिक आनी युद्धात शहीद जाल्ल्या सुमार 74,000 सैनिकांच्या यादीक भारतीय लष्करान दिल्ली पहिल्या महायुद्धाची शताब्दी मनयली. ते निमतान दिल्लीत खासा प्रदर्शन दवरलां. आमचो सिनियर रिपोर्टर लौकीक शिलकारान दिल्ली सावन धाडिल्ली पहिल्या महायुद्धावेल्या प्रदर्शनाची कांय खिणचित्रां.
this type of exhibition is being done in the Indian Army in its history since independence. उससे पहले I don't know. No. We have also not heard, not read. Anyway. So this is the first time this type of large-scale exhibition is done, and it's becoming very popular. It's on Facebook. ये जो दृश्य दर्शा रहा है कि किस तरीके से हमारी फौजें बॉम्बे के पोर्ट और कराची की पोर्ट पे शिपों पे चढ़ रही हैं और उसके बाद किस तरीके से सेल करके लोग गए। ये सब ओरिजिनल फोटोज हैं। ये शिप्स पे हमारे सोल्जर चढ़ रहे हैं, ये वेट कर रहे हैं बॉम्बे पोर्ट डॉक्स पे चढ़ने के लिए। पहले विक्टोरिया क्रॉस वाज नॉट एप्लीकेबल टू इंडियंस। Indians only used to get Indian Order of Merit. That was a different medal. This only whites used to get the Victoria Cross. Fortunately, went to Pakistan after independence. Because independence से पहले तो हम सब Indians ही थे ना। 47 के बाद ही went into the Pak Army. इंडियन आर्मीन पयलेच फावट एक्झिबिशन घडोवन हाडलां। ब्रिटिशांचे अंपायर वाचोवपा खातीर 15 लाख भारतीय जवानांनी कशें काम केलां, ते वर्ल्ड वॉर 1 कशें काम केलां तेजें पुराय एक्झिबिशन आमी आतां पळयलें। हांव दिल्लीच्यान लौकीक शिलकार प्रुडंटा खातीर। इतल्यान एक खबराचित्र हांगाच सोंपता। पळयत रावात प्रुडंट। नमस्कार। तुम्ही पळयतात प्रुडंट। यू आर वॉचिंग प्रुडंट।